इहे सब लइका घरे जोन कमात बड़े सब बाहर आ इहे सब लइका घरे जोन कमात बड़े सब बाहर आवे वाला बा ओकनी के फेवरेट पर्व दशहरा। नया नया कीन के पहिन के जनइए सन आ 5-10 गो लइकन के ग्रुप बनाइए सन। हीरोबाजी रंगदारी बिना मतलब के बवाल होई आ मेला में अकेला घूमी जवना भीरी माल होई। आ एको अजले बाड़ी सन जवाना के पास में उ पीछे पीछे घूमिए सब गर्लफ्रेंड के तलाश में। कोनो साथ में सेल्फी ली कोनो नंबर धराई हाथ में आ मेला तो दिन में ना खाली घूमिए सन रात में। एक से बढ़ के एक हरामी मार झगड़ा करे वाला आ 100% में 80% रही असल लेकिन के पीछे पड़े वाला। समोसा जिलेबी से ज्यादा गुटखा सिगरेट बेचाई आ कुछ तो खुद के हीरो बुझी जेने जाई खाली जनाई। घूम घूम के मेला में महफिल बनावे खातिर घूम घूम के मेला में महफिल बनावे खातिर आ कुछ ऐसा सोशल मीडिया के कीड़ा रील बनावे खातिर। गाँवे अपना चाहे आनी गाँवे अपना गाँवे चाहे आनी गाँवे चाहे खूब लमहरा चलल जाई मेला घूमे आवत आवे दशहरा।